हमर एक गांव के तीर में एक ठो ददरा हवय, तो ददरा में एक ठो बरा के पेड़ हवय, तो वो बरा के पेड़ से यानी बरो झूले हवय। हाँ, बर के पेड़ में पहली झूलत रहे। तो हम लइका मन रहन, तो वो बरा के पेड़ में कभू कभू झूले करन, माने बरोह में। तो वही रचना के माध्यम से मैं बना देंव गाना कि झूला बांधव गोरी मनियारी दादर में झूला बांधव। हाय परोसिन जादा माय और झूला बांधव, या दुनिया में बहुत ज्यादा याने मोर नाम ला कमाइस हे। हाय गोरी झूला बांधव, हाय ओ, हाय ओ, झूला बांधव, झूला बांधव, मनियारी दादर में झूला बांधव, झूला बांधव गोरी झूला बांधव, झूला बांधव रानी झूला बांधव, झूला बांधव रे हाय, झूला बांधव रे हाय, झूला बांधव, झूला बांधव गा मनियारी दादर में झूला बांधव। तो कार्तिक जी, अगर आप मन की उम्र के बात करिन, त कतेक उम्र अभी आप मन ला चलत हवय? भैया, मोर करीबन नहीं यहाँ ओहो रे हाय। सरयपान के दोना बनाया, धरे हंव ठुला गा, मैया मुड़ेरा में रे, नरियर बांधे हंव जुड़ी, सलगी में करे हंव करारा रे। हव रे माया, सलगी में करे हंव करारा रे। तो पहला एल्बम कौन सा रहिस हे, कौन कौन सा गीत रहिस हे, मार्केट में चलिस हे कि फ्लॉप हो गए, बताय रहिथव आप मन ह। मार्केट में। तो कार्तिक जी, आप मन के गीत संगीत के बात ल करिन, त कइसे आप मन ह ये गीत संगीत के रद्दा ल धरे हव? कतेक बछर हो गए होही आप मन ल गीत संगीत म जुड़े? गीत संगीत में जुड़े भैया हम करीब नहीं, ओ, हाय परोसिन जादा माया, जादा माया, ओहो, हाय परोसिन जादा माया, जादा माया। गलिया में मिले चिकन छैली रे, माया के मारे बोल पारंव रे। गलिया में मिले चिकन छैली रे, माया के मारे बोल पारंव रे। आहा, ओहो रे हाय। सरयपान के दोना बनाया, धरे हंव ठुला गा, मैया मुड़ेरा में वो नरियर बांधे हंव जुड़ी, सलगी में करे हंव करारा रे। हव माया वरिया के छाया, सलगी में करे हंव करारा रे। सलगी में करे हंव करारा रे। हव रे माया, सलगी में करे हंव करारा रे। मैया मुड़ेरा में ओ नरियर बांधे हंव जुड़ी, सलगी में करे हंव करारा रे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आज आप मन ला हम एक विशेष पहुना से मिलाने वाला हन, काशीदास कार्ते जी से, जेकर मन के गीत संगीत ह काफी ज्यादा एमपी म चलथे, काफी ही ज्यादा उनकर मन के जो गीत संगीत हे लोगन मन ह पसंद करथे। तो वीडियो ला पूरा देखव, चैनल म पहली बार आहा तो बिल्कुल आप मन ह सब्सक्राइब कर घंटी ला दबा ले रहिहो, काबर के हम इसने आप मन के बीच म नवा से नवा कलाकार मन ला ला के रूबरू कराते रहिथन। तो चलो, एखर मन के इंटरव्यू ला पूरा देखव, कइसे लगिस हे कमेंट करके बताहव, मया दुलार देवत रहिहव। काशीदास कार्ते जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हे, जय जोहार हे आप मन के। हाँ, मोर तरफ से भैया जी, आप ला भी जय जोहार है और सबो दर्शक बंधु ला मोर तरफ से कोटि कोटि जय जोहार, प्रणाम है। अच्छा, तो कार्तिक जी, हमर मन के जेन गोठ बात हे, ओला तो सरलघा आघू हमन ह बढ़ाबोच, ओखर से पहिली चाहत हन एक सुग्घर असन गीत ला आप मन ह सुना दे रहिथे, ओखर बाद हमर गोठ बात के सिलसिला हवय, ओला सरलघा आघू करे रहिथे। ले चल भाई, जो मोर एल्बम के एक ठा गीत हवे, ओला सुना देथों, दर्शक बंधु भी सुनही और आप मन भी सुनिहा। यहाँ ओहो रे हाय, सरयपान के दोना बनाया, धरे हंव ठुला गा, मैया मुड़ेरा में रे, नरियर बांधे हंव जुड़ी, सलगी में करे हंव करारा रे। हव रे माया, सलगी में करे हंव करारा रे। बहुत सुघर भैया आप मन के ये गीत ह। अच्छा कार्तिक जी, आप मन ह बता रहिथे, आप मन कहाँ रहिथव, आप मन के गांव कहाँ पड़थे? भैया, दर्शक बंधु ला भी बता देथों और आप मन ला भी बता देथों, हमर गांव है हीरापुर और हमार मोहल्ला के नाम है खिरवा टोला, पोस्ट है हमार बम्हनी और थाना तहसील पड़त है निमास, जिला मंडला, एमपी के रहने वाले हमन। अच्छा, अउ कार्ते जी, आप मन के गीत संगीत के बात ल करिन, त कइसे आप मन ह ये गीत संगीत के रद्दा ल धरे हव? कतेक बछर होगे होही आप मन ल गीत संगीत म जुड़े? गीत संगीत में जुड़े भैया, हम करीब नहीं तो 25-30 साल भई जुड़े होए गयन। अच्छा, तो शुरुआत कइसे होइस हे, कइसे आप मन ह गीत संगीत से जुड़े हव? आप मन ह, आपके परिवार म आपे मन पहली कलाकार हव के कोनो अउ पुरखा म रहिन हवय? पुरखा में तो वैसे कोई नहीं रही है भैया, लेकिन गीत संगीत के बारे में मैं ही जुड़े हवं। तो हम करीब नहीं, पहले हमार गांव में रामलीला चलिस, तो रामलीला में जुड़न। हाँ। रामलीला से फिर रामायण मंडल चलने लगिस, तो रामायण मंडल में जुड़न। रामायण पार्टी चले तो हमार गुरु रहे श्री साधु दास धारवे जी, श्री सालिक दास, हाँ। सालिक राम धारवे जी और श्री बहादुर दास धारवे जी हिन हमला मतलब ये गीत संगीत के बेला में आगे बढ़ाइन। हाँ। अच्छा, तो अभी आप मन के बहुत अकन गीत संगीत अभी के कैसेट के माध्यम से, यूट्यूब चैनल के माध्यम से भी सुने ला मिलथे। तो कतेक अकन आप मन ह एल्बम का गीत रिकॉर्डिंग करवा चुके हव अभी? अभी मैं कहे जे चार एल्बम निकाल चुके हूँ भैया जी, जौन में अच्छा। चारों एल्बम में अभी करीब नहीं मोर 32-33 गाना होही। अच्छा, तो पहला एल्बम कौन सा रहिस हे, कौन कौन सा गीत रहिस हे, मार्केट में चलिस हे कि फ्लॉप हो गए, बता रहिथव आप मन ह? मार्केट में शुरुआत में मोर गीत आने पहले एल्बम रहिस मोर जोड़ी जाथों परदेस, देख चिरैया या घर ला जतन में राखू, और दूसरा में रहिस मोर हाय परोसिन जादा माया, और तीसरा में रहिस अच्छा। साना नाना गोटी मारो ढूंढे गोटी नहीं तो पायो, और चौथा में रहिस झोला बांधा। अच्छा, तो आप मन के जो पहला रिकॉर्डिंग रहिस, कौन सा स्टूडियो, कौन सा कंपनी में कराए रहे हो आप मन ह? मोर आने पहला जो रिकॉर्डिंग रहिस हे भैया, तो मोर जिया म्यूजिक डिंडौरी से रहिस हे। अच्छा, तो कार्तिक जी, हमर गोठ बात ल तो आगू बढ़ाबोच, तो हमन चाहत हन आप मन के एक अउ गीत ह बतात हव, हाय परोसिन जादा मया, ये ह भी खूबे चलिस हवय, खूबे पसंद करथे दर्शक मन, तेला सुना दे रहिथे, फिर गोठ बात ल आगू बढ़ाए रहिथन। तो ले भैया, दर्शक बंधु ला और सबो दीदी बहिनी ला सुना देथों मैं हाय परोसिन गीत ला। ओ हो, हाय परोसिन जादा माया, जादा माया ओ। ओ हो, हाय परोसिन जादा माया, जादा माया ओ। गलिया में मिले चिकन छैली रे, माया के मारे बोल पारंव रे। गलिया में मिले चिकन छैली रे, माया के मारे बोल पारंव रे। बहुत सुघर भैया, आप मन के गीत ला काफी ज्यादा लोगन मन ह पसंद करत हवय। तो कार्तिक जी, आप मन ह अपन गीत ला खुदे लिखथव कि कोनो अउ लिखथे, बता रहिथव आप मन ह? भैया जी, मैं खुदे बनाथों और मोर बेटा बनाथे। अच्छा, तो अभी अवइया दिन म अउ आप मन के नवा नवा का का गीत लेके आने वाला हव आप मन ह? नवा गीत है भैया मोर, अभी जो रिकॉर्डिंग के लाने तैयार हों, फिर करीब नहीं मैं 2-4 दिन के बाद फिर जाहूँ मैं आने स्टूडियो। तो ये में मोर गीत के है, गीत बनाए हों मैं नए नए गीत। झुलुर झीक नानबे गा, डबिया में हवय बीरा पान, झुलुर झीक नानबे ओ। झुलुर झीक नानबे जोड़ी, डबिया में हवय बीरा पान, झुलुर झीक नानबे ओ। बारी में बोया मूंगफली और उसमें दाना नहीं, बिना आर्डर के जाना नहीं। झीक नानबे ओ, डबिया में हवय बीरा पान, झुलुर झीक नानबे ओ। बहुत सुघर कार्तिक जी, आप मन के अवइया ये गीत ह। तो कार्तिक जी, अभी तक के जम्मो गीत म कौन सा गीत रहिस हे जो ह सबसे ज्यादा हिट होइस हे, वो जेखर से आप मन ला नाम, आप मन ला एक पहचान मिलिस हे, बता रहिथव आप मन ह? जी भैया जी, मोला शुरुआत गीत तो मोर अभी अभी हाय परोसिन जादा माया और झोला बांधव या दुनिया में बहुत ज्यादा याने मोर नाम ला कमाइस हे। अच्छा, तो आप मन के एक गीत हे, हाय झूला बांधव, ये ह काफी ज्यादा सुने बर मिलत रहिथे जगह जगह, शादी बर, बिहाव, हाँ। छट्ठी म। तो बताए रहिथे एक गीत के रचना ला कइसे करे, का एखर भाव हे, कइसे आप मन एला लिखे रहे हो, का देखे त एला, काबर के बहुत से दर्शक मन बोलथे गीत के का अर्थ हे, थोड़ा समझ में नहीं आए, अइसे कहिके त बताए रहिथव आप मन जम्मो दर्शक मन ला। तो भैया जी, हमर एक, ये मतलब देहाती रूप में है कि हमर एक गांव के तीर में एक ठो ददरा हवय। तो ददरा में एक ठो बरा के पेड़ हवय। तो वो बरा के पेड़ से यानी बरो झूले हवय। हाँ, बर के पेड़ में पहली झूलत रहे तो हम लइका मन रहन तो वो बरा के पेड़ में कभू कभू झूले करन, माने बरोह में। तो वही रचना के माध्यम से मैं बना देंव गाना कि झूला बांधव गोरी मनियारी दादर में झूला बांधव। अच्छा, तो एला गा के भी सुना दे रहिथे आप मन के, जे अभी ज्यादा पसंद करत हे जम्मो दर्शक मन ह, तो जेकर से आप मन ला नाम पहचान मिलिस हे, गा के सुना दे रहिथे आप मन ये गीत ला। ओ हाय गोरी झूला बांधव, हाय ओ हाय ओ झूला बांधव, झूला बांधव मनियारी दादर में झूला बांधव। झूला बांधव गोरी झूला बांधव, झूला बांधव रानी झूला बांधव, झूला बांधव रे हाय झूला बांधव रे हाय झूला बांधव, झूला बांधव गा मनियारी दादर में झूला बांधव। बहुत सुघर भैया, आप मन के ये गीत ह, जो आप मन अपन बचपन के बिताए दिन ल देखे हो, एक गीत या संगीत म पिरो दे हो, आज जाके एखर बदौलत आप मन एक नाम पहचान भी बना ले हो। बहुत सुघर आप मन के ये गीत ह। हाँ। तो कार्ते जी, अगर आप मन की उम्र के बात करिन त कतेक उम्र अभी आप मन ला चलत हवय? मोर करीबन नहीं 45 वर्ष की उम्र है भैया जी। अच्छा, अउ आप मन के परिवार म कइसे सपोर्ट मिलथे? आप मन गीत संगीत म जुड़े ह तो का कहिथे आप मन के घर परिवार के मन ह? परिवार के मन ह तो मोर अभी भी कहथे भैया कि आप अगर जितना से जितना बने तो आप कैसेट के माध्यम में और आगे बढ़। अच्छा, त सबले ज्यादा विशेष सहयोग काखर मन के रहिस हे अभी आप मन के ये गीत संगीत म जुड़े म, यहाँ तक पहुँचे म? कोन ला अपन गुरु मानथव, कोन ला आप मन ह श्रेय दे हव यहाँ तक पहुँचे म? यहाँ पहुँचे में भैया मैं तो गुरु अभी वही लोग ला मानहूँ जो साधु राम धारवे जी है, सालिक राम धारवे जी है और बहादुर दास धारवे जी है, इन्हीं ला गुरु मानथों मैं अभी भी। अच्छा, अउ कार्ते जी, आप मन के पार्टी तको चलथे, त पार्टी के का नाव हे, बताए रहिथे, कतेक बच्छर ले आप मन पार्टी ला चलात हव? पार्टी के मोर नाव हे भैया, मोर सोन के चिरैया। अच्छा, कतेक बरस होगे होही चलावत? भैया, करीब अब 2022 में तो कैसेट निकलवाए हंव, त करीब नहीं होही, 2 साल होही सब। अच्छा, त कतेकन प्रोग्राम कर ले हो आप मन ह? प्रोग्राम तो भैया वैसे 8, 9, 10, 12 प्रोग्राम चलिन हे अभी। अच्छा, त प्रोग्राम म सबले ज्यादा कतेक गीत के मांग करथे दर्शक मन ह? कोन गीत ला ज्यादा सुनना चाहथे आप मन के? दर्शक बंधु भैया मोर तीन गीत ला ज्यादा पसंद करथे, हाय परोसिन ज्यादा मया, झोला बांधव और सरई पान के दोना बनाया। अच्छा, त यहू गीत ला सरई पान के दोना बनाया, एला भी सुना दे रहिथव आप मन ह हमर दर्शक मन ला अभी आप मन के इंटरव्यू के माध्यम से। आहा, ओहो रे हाय, सरई पान के दोना बनाया, धारे हंव ठोला गा, मैया मुड़ेरा में वो नरियर बादे हंव जोड़ी, सलगी में कारे हंव कारा री। हव माया वरिया के छाया, सलगी में कारे हंव कारा री। सलगी में कारे हंव कारा री। हव रे माया, सलगी में कारे हंव कारा री। मैया मुड़ेरा में ओ नरियर बादे हंव जोड़ी, सलगी में कारे हंव कारा री। बहुत सुघर कार्ते जी। अच्छा, आप मन के गीत के भाव ला बताए रहिथे, का रचना करे हो आप मन, का देखे त कइसे हे गीत के भाव ह? या सरई पान वाले के गीत के भाव है भैया, हमर यहाँ एक कोटरे घाट सुने होने, वहाँ लगथे मेला। तो वहाँ बहिस हे सलगी मैया भी, बहिस हे और मैया नर्मदा भी। तो मोर, मतलब मेला गए में या मतलब मोर मन में आ गए कि मैं यही मैया नर्मदा और सलगी के मया ने रचना बना दें। तो वही माध्यम में मैं रचना बना दें। अच्छा, अच्छा। तो कार्ते जी, अभी तक आप मन के सबो गाना म गायिका कोन कोन रहिन हे, बताए रहिथव, कोन कोन गायिका साथ आप मन ह स्टूडियो म रिकॉर्डिंग करवाथव, आप मन के साथ प्रोग्राम म कोन गायिका ह चलथे साथ म? प्रथम एल्बम में भैया जी मोर वारे मीना यादव रहिस, और दूसरा रिकॉर्डिंग में राखी धारवे मोर साथ देस। और जब प्रोग्राम, मतलब प्रोग्राम, तीसरा प्रोग्राम लगिस तो आने दीपा बघेल मोर साथ देस। हाँ। और अच्छा। हाँ, हाँ, और? मतलब जब चौथा प्रोग्राम लगिस तो अंजू कुलदीप साथ देस। हाँ। और कार्ते जी, आप मन ह गीत संगीत के अलावा अउ का का करथव, आप मन ह बताए रहिथेव? गीत संगीत के बारे में भैया, और इसके बाद में हम वही समझ ले खेती बाड़ी, बनी मजदूरी, फिर ऐसे घरे बा काम धंधा में करथन भैया जी। अच्छा, अउ पढ़ाई लिखाई, शिक्षा दीक्षा आप मन के कतेक होहे, एहू ला बताए रहिथेव? शिक्षा दीक्षा भैया जी मोर वारे आने मैं 10वीं पास करके फिर वाने मोर परिस्थिति बिगड़ जाने से मैं छोड़ दे हूँ। तो आने मोर, अच्छा, आने दो ठा बेटा है और एक ठा बेटी है। तो, अच्छा, बेटी को मैं आने 10वीं पास कराए के मतलब शादी दे दे हूँ। हाँ। और एक बेटा को कराया हूँ 11वीं पास और एक बेटा, हाँ, आसों कर रहिसे 12वीं। हाँ। तो आप मन कइसे ये रिकॉर्डिंग में आव, सबले ज्यादा कोखर सहयोग रहिसे, कोन कहिस के चलो रिकॉर्डिंग करा लेथन ऐसे करके? आने हम कहे जा भैया जी, आने मोर पूरे परिवार से कहिस कि रिकॉर्डिंग कराने जा। अच्छा। अउ अपन से बड़े कोई कलाकार होही जेकर गीत संगीत ला सुनत रहिथव, त काखर गीत संगीत ला आप मन ह शुरू से ही सुनत आत रहे, कोन कलाकार ला अपन प्रेरणा स्रोत मानथव आप मन ह? गीत संगीत के बारे में भैया, मैं गुरु माने अभी तक मैं श्री संजीवन टांडिया को ही गुरु मानथव गीत संगीत के बारे में। ओही के मतलब हम ये नकल करके ही सफल भए हन। अच्छा, बहुत सुघर कार्ते जी, आप मन अपन पूरा सफर ला बताए हव। अउ आप मन से हमन ह बिदा ले रहिथन, ओकर से पहिली चाहत हन एक आध सुघर असन गीत आप मन ह अउ सुना दे रहिथेव, फिर आप मन से हमन ह बिदा ले रहिथन। आने वाले के माध्यम में एक गीत और सुना देथों मैं। हाँ, बिल्कुल सुना दो। सांग दे दे रामकली पानी अभरान, सांग दे दे, सांग दे दे रामकली पानी अभरान, सांग दे दे। पनघट में आबे संझा के बेरा ना, तोर मोर बाई होय जाही मेल ना, ओ सांग दे दे, सांग दे दे रामकली पानी अभरान, सांग दे दे। बहुत सुघर कार्ते जी, आप मन के अवइया ये गीत ह। तो कार्ते जी, जतेक भी गीत संगीत सुनइया, जतेक भी संगीत प्रेमी हे, आप मन के जो चाहने वाला हे, ओमन ला अउ कुछु कहिहा, कुछु अपील करहा आप मन ह? अपील यही करत हूँ भैया, मैं दर्शक बंधु से प्रार्थना है, कोटि कोटि प्रणाम है कि मोला यही दुआ देही कि मैं आगे बढ़ जाऊँ। हाँ। अउ आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद कार्ते जी, जो आप मन हमर चैनल में आए हव, आप मन के जो संगीत के जो सफर रहिस हे हमर संग म साझा करे हव, तो एखर लिए आपो मन ला तहे दिल से धन्यवाद हवय। मोर तरफ से भैया जी, आप जो इंटरव्यू ले हो, मोर तरफ से आप ला भी कोटि कोटि धन्यवाद है। दर्शक बंधु ला भी मोर तरफ से कोटि कोटि धन्यवाद प्रणाम है। के जो मोर इंटरव्यू है, मोर गीत है, संगीत ला मैं दर्शक बंधु से यही प्रार्थना करत हवं कि मोर वारे जो चैनल आही, चैनल में जतना से जतना बनही तो लाइक कर देही और शेयर कर देही। भैया मोर तरफ से यही कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि धन्यवाद।